फलदेयाय मे अयन्ते अस्मिमेह प्रतीजनः सकुले विश्वदाय मञ्जो वज्रन्नवीकमानवदानवदस्युं उदभोज्यावे अभिप्रेतिदक्षिणतो भवामेधामृतानि जङ्गनामपूरिजुहो विदेधर्णमधुर अग्रमामृतमाविभाव वयामन्यो सरदमाविजन्तहर्षमानसो दृशद्वा मरुद्वः निग्मेशव आयुधा संशिशान अभिप्रयन्तु नरो अग्निरूप अग्निरिममन्यो द्विशतसहस्रसेन नीलसहुरे कृताय देहत्वाय शक्ति अजस्वीरपूजो ॐ तन्वनाय तन्वनादित्यये तन्वनातीव्रासमदो जयेम धनुष्यद्रोरपकामं कुर्वन्तु तन्वना सर्वा प्रदिशो जयेम ॐ शान्ति शान्ति शान्तिः ऊर्ध्वञ्जगातवेशजं शन्नो अस्तु द्विपदे शञ्चतुष्पतिः ॐ शान्ति शान्ति शान्तिः हंसपरमात् ॐ शान्ति शान्तिस्ते महामृतवज्रसायकासः ऊर्जापुष्यति विश्वमानुषक साह्यामदा सामार्यन्त्वायुजा सहस्कृतेन सहसा सहस्वदा मन्युरिन्द्रो मन्युरे वासुदेव मन्युर्होता वर्णो जातवेदाः मन्युमिषतीरते मनुषीर्यपाहिरो मन्युतमसा सचोषः अभिहि मन्युतवसस्तवीयान् समसाविजविजहिषत्रन् अस्मृतमेह प्रतीजनः सहुरे विश्वदाय मन्यो वज्रन्नभीममामृताहनमदस्सु मृतभोज्यामे अभिप्रेहिदक्षिणतो भवामेधावृतानि जङ्गनावमूलिजुहो विजेधर्णमद्व अग्रमुपामिप्रथमाभिभाव तयामन्यो सरदमाव्यन्तहर्षमान सोऽदृशुत्वा मरुत्वः दिग्मेशव आयुधं अग्रत्वारुक्तयाय वयं जिमन्तघोषं विजयाय कुर्महे विशेषकृतेन्द्राय बाणवक्रभोगो समागमन्यो अधिपाभवेवा तृणीमसि विदधातं मत्सयेषु शत्रवः पराजितासो अवनयन्ता ॐ तन्वनागा तन्वना चिन्तयेम तन्वना देवासमदो जयेम धनुष्यद्रोरपकामं पुनोतु तन्वना सर्वा प्रविशो जयेम ॐ शान्ति शान्ति शान्तिः ॐ गच्छन्यो रामहेमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञमदे दैवी स्वस्तिरस्पुनः स्वस्तिर्मानुषेभ्यः षण्पुरुषं जातमग्रतः तेन देवा अजेन्द साध्यार्षेष्ये तस्माज्जज्ञा सर्वभूतः ऋचः सामानि जज्जिरे चन्दागुंसि जज्जिरे तस्माज्जदुस्तस्मात् जायत तस्माज्जाता अजावयं यत्पुरुषं यदनुगतिधाभिकल्पे मुखं किमस्य गो बाहुं सामूलाविष्येते ब्राह्मणो समकमासीदु बाहुराजन्यकृतः पुरुषस्वैश्वभ्यां शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो चक्षुसूर्यो अजायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणावायुरजायत नाभ्यामासिदन्तरिक्षं शीर्ष्णो दोषमुवर्तनं तं वेद्यन्वरिषक्रोक्षन् पुरुषं जातमकृतः तेन देवा अजयन्तासाभ्याभ्यक्षे तस्माज्जज्ञा सर्वोदः ऋजसामानि जज्जिरे चन्दागुंसि जज्जिरे तस्माज्जस्तस्मात् जायत तस्माज्जाता अजावयं यत्पुरुषं व्यततुकमिदाभिकल्पेन मुखं किमस्य को बाहु तावूरुपादाविष्येते ब्राह्मणो समकमासीत् बाहुराजन्यकृतः पुरुधः